हेलो दोस्तों, मैं जितेंद्र इस चैनल का होस्ट और आप सभी का दोस्त। हाय नी तेरा कुका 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 जी दे कैशे उत्ते करी जावे ऐश साडा बापू जी मीदार के थो लेके दे बेकार टाइज करे जटू क्या बात ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਵੱਖ ਨੀ ਤੈਨੂੰ ਸੂਟ ਸੂਟ ਕਰਦਾ ਲੱਗਦੀ ਲਾਹੌਰ ਦੀ ਆ ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹੱਸਦੀ ਆ ਬਦਨਾਮ ਹੋ ਗਿਆ ਫਲਾਈ ਕਰਕੇ ਉੱਚੀਆਂ ਨੇ ਗੱਲਾਂ ਤੇਰੇ ਯਾਰ।